आमगेल जीवन ते आमगेल राजा म्हळ्यार आमगेल रामदेव वीर विठ्ठल आणि कोणेही नाही तोची आमगेल किंग. सो तागेल केन्ना सेव करताची केन्ना अपेक्षा दवर नाका हे जाव का त्या जाव का अशी जाव का म्हणून खाली सेव करता वचा. कितले सेव करचे जाता तितले सेव करचे जाता. एक दिवस तोची देव तुमका आपून घेनो तुमगे लागी बसून घेनो तुमका केन्नाही तागेल सेव करता असेल अवकाश स्थान मान गौरव दिता. त्या निमित्तान सांगलाय केन्नाही अपेक्षा कर नका. खाली तुमगेले कर्म करत वचका. वैके देव जाव का आमका रामदेव वीर विठ्ठल जाव का आमका व्यंकटरमण जाव का आमका मुख्य प्राण जाव का आमका आमगेल कुलदेव जाव का ह्याची भावानं तुम्ही जर सेव केलं म्हळ्यार एक दिवस तोची देव आपून घेनो तुमका स्थान मान दिता. आम्ही जाव का म्हणून विचार करू ना. देवा गोतास हाक कसन दिव का कशी दिव का खंय दिव का कितल दिव का कोणा दिव का हे तागेले लॅक असा. हे इतले प्रश्न लॅक कोणाले कसा